नमस्कार, प्रणाम, जय भोजपुरी। हम जेपी द्विवेदी भोजपुरी साहित्य रचना आलोचना चैनल से रउरा सभे के स्वागत करतानी, अभिनंदन करतानी, वंदन करतानी। आज समीक्षा सत्र में हमरे भिरी जो पुस्तक बिया वो पुस्तक बिया चुभे लागल बरगद के छांव। रचनाकार लाल बहादुर चौरसिया लाल। प्रकाशन वर्ष 2026। विधा गीत संग्रह। अब प्रकाशन संस्थान भोजपुरी प्रकाशन, नई दिल्ली। एगो खास बात यह किताब के ई बा कि असो तथागत संस्था जौन 4 गो युवा लोगन के पांडुलिपि के चयनित क के पुस्तकाकार रूप दिहल से ओहमे से एगो कृति इहो बा। तो आई हमनी के आज ये पुस्तक के में का खास बा यह बात के जाने खातिर ए पर एगो समीक्षात्मक टिप्पणी कइल जाओ। रचनाकार कहले ही गीतकार लाल बहादुर चौरसिया लाल जी चुभे लागल बरगद के छांव के बहाने जन सरोकारत के बात करत देखत बाड़े। भोजपुरी भाषा आ ओकरे साहित्य पर अक्सर अंगुरी के उठल कोनो नई बात नहीं खे। ऐसना में वह उठ रहल अंगुरियन के जवाब बन के जब कोनो किताब सोझा आवे निसन तो ओकरा से सहज में नेह छोड़ जुड़िए जाला। मन बेमन से कुछ लोग स्वागत करेला, ढेर लोग उसे दूरियों बनावे के कोशिश कर भेटाला। भोजपुरी भाषा के किताबन के संगे घटे वाली ऐसन घटना के सामान्य घटना मानल जाला। अंगुरी उठावे वाला लोग एगो समय ऐसा आवेला कि अपनाए लागेलन। उनकर उठल की अंगुरिया ढेर थोड़ पिसात बुझाए लागेले। पहिल बेर कोनो गैर सरकारी संस्था तथागत भोजपुरी साहित्य के लेखक लोगन के पांडुलिपि प्रकाशन योजना से कुछ साहित्यकार लोगन के कृति प्रकाशित करौलस, जौना के खुले मन से सभे स्वागत कैलस। वही चयनित कृतियन में एगो कृति बा चुभे लागल बरगद के छांव, जौना के रचनाकार बानी लाल बहादुर चौरसिया लाल जी, एगो सुपरिचित रचनाकार जेकरे रचना कर्म के दशकन से खूब नीमन से सराहल जा रहल बा। भोजपुरी गीत संग्रह चुभे लागल बरगद के छांव गंवई जिंदगी समाज में पैसल विसंगतियन पर जहवा ठसक के संगे प्रहार करे में ना चूकत नइखे देखात, संगही मानवीय संबंधन और लोक संवेदना के जीवंत दस्तावेज लेखा भोजपुरी साहित्य जगत के सोझा अपन उपस्थिति दर्ज करा रहल बा। कवि लोग भाषा के सहजता और जनजीवन के पीर के बहुते सजुरा के सोझा रखले बाड़े। यह कृति के सबसे लमहर विशेषता एकर लोक में पैसाव हवे। गीतन में गांव, किसान, गरीबी, चुनावी राजनीति, सामाजिक विडंबना, पारिवारिक संबंध और बदलत समय के चिंता बेर बेर उभर के सोझा आ रहल बा। जैसे हम रटत रटत खोइया भैली में टूटल सड़क और विकास के थोथा दामन पर चोखगर व्यंग बा। उन्हें कुल स्कूलवा बंद करावा में व्यवस्था पर जबर चोट करत गीतकार देखात बाड़े। गीतन के भाषा अपने लोक के भाषा है जवन अपनाई से भरल पुरल बाटे। गीतन में मुहावरन के प्रयोग जीवंत बना रहल बा। गमई बिंब और बात बात कही के शब्द ओहमे 4 चांद लगा रहल बा। गीतकार बचपन याद आवेला आ बचपनवा जैसन रचना से लइकैया के याद ताजा करा रहल बाड़े। राजनीति और सामाजिक चेतना
यह संग्रह के एगो जबर पक्ष बाटे। फिर प्रधानी आइल बा आ महापर्व के बजल नगारा जैसन चुनावी राजनीति के विडंबना पर अवसरवाद के तीखर व्यंग यह गीतन में दिखाई पड़ रहल बा। एकरा इतर गीतकार प्रेम, करुणा आ मनई समाज के रिश्ता नाता पर आपन कलम चलौले बाड़े। नेह बांटत रहा, कठिन काम बा आ एगो चंदा बा उतरल जैसन रचना पढ़निहार लोग के भावुक बना देवे में कौनो कोर कसक नइखे छोड़त। ई गीत संग्रह भोजपुरी लोक जीवन के माटी से जुड़ल संवेदनशील आ जन पक्षधर गीतन के बड़हर आ मजगर उदाहरण बाटे। यह में लोक भाषा के मिठास आ गर्माहट एक्के संगे भेटात बाटे। ई संग्रह अपना भीतरी ढेर कुछ समेटले बा जवन पढ़निहार लोग खातिर संस्कृति, संस्कार, प्रकृति से नेह छो के संग ही जन सरोकार के बात बात कही आ चिंता के अनुभूति से भेंट करावे में इचिको संकोच ना करी। ई प्रयास सुकवि गीतकार लाल बहादुर चौरसिया लाल जी के सराहे जोग बन पड़ल बा। तबो ई संग्रह कितना जबर बा एकर निर्णय करे के अधिकार पढ़निहार लोग के होला। तो ई काम हम ओहनिये लोगन पे छोड़ रहल बानी। हमरा विश्वास बा कि यह संग्रह चुभे लागल बरगद के छांव के भोजपुरी साहित्य जगत के नेह छो जरूर भेटाई। यही मंगल कामना के संगे हम रचनाकार लाल बहादुर चौरसिया लाल जी के अनघा बधाई आ शुभकामना दे रहल बानी। आजू के हम अपन बतकही या अपन चर्चा यह पुस्तक के लेके जौन हम कर रहल बानी ओके खत्म करी। ओकरा पहले हम चाहतानी कि यह पुस्तक से यह पुस्तक मतलब चुभे लागल बरगद के छांव से हमनी के एगो स्वागत गीत रउरा सोझे राखे के प्रयास करतानी। हम श्रद्धा क दियना जरे हमरे अंगनवा की आप अइले ना। श्रद्धा क दियना जरे हमरे अंगनवा की आप अइले ना। चहके मन के सुमनवा की आप अइले ना। धरती के कण कण बिहसेले मन में। चंदन महक उठल सगरो पवन में। निदियन मोल पाई झूमे गगनवा की आप अइले ना। चहके मन के सुमनवा की आप अइले ना। बगिया में पीऊ पीऊ कुहुकल कोयलिया। सगरो उठल जैसे स्वागत के बोलिया। मनवा जुड़ाई गईले हर से नयनवा की आप अइले ना। चहके मन के सुमनवा की आप अइले ना। बंदन करीला हउए ई हमा करीतिया। अर्पण हजार बेर मन के प्रीतिया। जागल बा भाग लाल मह के सिवनवा की आप अइले ना। चहके मन के सुमनवा की आप अइले ना। श्रद्धा क दियना जरे हमरे अंगनवा की आप अइले ना। चहके मन के सुमनवा की आप अइले ना। यह गीत के संगे हम आज पुस्तक चर्चा सत्र के विराम दे रहल बानी।